आँख रे बहिन से तैने तू वैजा बैठल है रे बहिन से। का दिक्कत का दिक्कत? पहले चल तोरे बहिन के, चल तू घर। पहले तू ए हुआ हड्डा है। तोरा रे बहिन से तैने चलो बहिन तू बहिन चोद नहीं मारले उठ कर रे हम बिना मारले ही बहिन चोद। अपन गलती तू कहाँ रे बहिन से तैने रे बहिन यार। तोरा रे बहिन चोद, तोरा बहिन से तैने जा, तोरा रे बहिन के आज तोरा जान मार देम बहिन के दे, आज तोरा जान मार देम बहिन के दे। का तो बहिन के तू मारला है बहिन के दे। रुक रुक, आज बहिन के दे तोरा समझैते। तोरे पर तो एगो भरोसा कर ले ही अपन बहिनी के बियाह करे लगी। अब की मैं करी थे ना, अब की ले जाई छु पाल पियावे लगी। अबरी अगर ना अगर बचा देले ना तो तोरा कसैये से बेच देबो, तोरा कसैये ही न ले जबो, मार मत। ऐसा एगो हमार भाई कसाई है कि बुझे एगो गाय ला के रख दे, इका ना कुछ ना करा ना उरा है, हमरा ना पढ़ाइलक ना लिखाइलक, कुछ ना करी थे। अब ये गोरखी अब इले तोरा गोरखा ठोकर ना हलो रे। ज्यादा बोलना तो कल ये धरिया देवे करो, सवेरे से लंठ निये नोट के हमार घूमल चलित था। हम तो गाय गोरखी है लगे, तू का करे थी अभी ले सवेरे गोर ना से ठोकले है। खाना बनाइलू, काम कैलू, झाड़ू पोछा कैलू। कि अगर चल लगे कौस के भूख लगल है के मैया दे। जो ना छिरबिलिया बना के रख ले, जाके खोगन अपने से हाथ गोड़ ना भगवान। चिरविलिया खावे गे, चल जल्दी चल रे। जो अपने से लेके खोगन। अरे भूख लगल है गे। लटकल रही। कहा निका गांव के सब के भाई है कि माने बहन के कहाँ से कहाँ उठावी थे, कहाँ बैठावी थे, सबके सूट तक अथी जीन्स तक टॉप ला के देवी थे। एगो हमर भाई है लवारिस नियन खाली घूमी थे जा ही घरे जो नहीं जैसे कौची तू टोला टल्ली में हल्ला कर ले कौची कि हल्ला कैले हिया। से सूट ना भैबा दिलैते, धर ले ईटा पत्थर धो के लोन पर लेके तोरा लगी सूट लेके एली थी। आगे माई। धर ले। इका तो हमरा लल्ला पर काहे ला लैनी रे? लोन पर लिए लिखे सूट, धर ले। आलू पैसा तो ना लेता लेकिन किस्ती के भरती रे। अब भरबै ईटा बालू ढोबै त न भरबै काधा धोली के आई। आगे मैया कितना में देलो रे? हैं 1000 लगलौ है। आगे मैया धर ले, ले ले। जो जाके फेरा देही। फेरे लगी है, अब लिए लिखे तो पहनबा की ऐजा अथी करे लगी। लंद कौची गांव घर टोला टाटी बोलते गे मैया की तुहे का तो गरियाते रहले भोनर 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 भोनर। अरे तो हम बोला ना हलू रे, हम सब थोड़ी ना टोला- बोल देलू कि गादी ले, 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 ले। तो माने लंद पर लई। ले जो ले जो। अब की हमर गैया गाभिन हो गेलक है, लगी थे कि हमर भाईवा हमरा अब की में बियाह हुआ कर देतक, काहे कि भगावे के फेरा में लगल है। गे बने तेरे गे एकर से पूछी में काटी थे गे। घसवा का काटते ही बता कतोर खेतवा खिया जितवा का तन से काटिए ले लिए तो कहो गेलवा। अगे लड़की तू रोमियो के बहन का है गे? हैं हाँ हाँ चल चल काट काट, कोई दिक्कत नहीं। जाते में फूलल, हाँ फूल के बारा होला। हाँ देख। का मालिक सवेरे सवेरे पहुंच गेल गरीब के घरे? एगो बात आइली है भाई। का है मालिक अपने से छुपल है बात कोनो? अरे मालिक कौन दुनिया में कोई मालिक है हो? मालिक ना है। ना अपने जी मालिक नहीं के ना, ना। तो तू कहीं शादी उदी ठीक है ला? ना देखे थी कभी लेकिन फेकन तो देखबे करी थी कि मिलते तो ना जड़ जोगार लगाऊ ना मालिक, तू तो अपना ही बड़का आदमी है। ई कौची जेकर दुहारी पर जाई थी जेकरा रहे के ठीक नहीं ओहू 5 लाख रुपया मांगी थी, आ दूसरा फिर जा तो 10 लाख मांगी थी। आए अब बतावे एगो गायो रखले हली तो ओहू निपट जाई थे, 5 खेबे पाल ओकरा खियली, एको बाजी न बचा देला न उ बिकी थे। तो हम तो सुनलू है कि अब के का दो गाभिन हो गेलो है हो। आ ई कौची बाप दादा तो बहिन तो खेतो न रखलक कि बेच के बहिन के बियाह शादी हम करी, हैं बताब तो मरले न मरी थी ई गरीबी में। भर जिंदगी गाड़ घिसित रह जाबे बउआ। का करी कुछ होतो ना। ई कौची अब के तो लेबर में से अली कमा के तो बैठल हिया। देख एगो सुनहरा मौका दे तू। का कह ना मालिक? देख देखाब। हमर कहे के मतलब है जी मालिक। खोल के बोली तू। जी। जब तक बहन के ब्याह न होतो। अच्छा। तोर ब्याह न होतो। अच्छा। आ करबे तो लोग हंसबे करतो। हाँ। कि बहन जवान हो जाते आ भैया ब्याह कर ले। हाँ वो तो टोला टाटी के आदमी हंसबे करते मालिक। तो हमर कहे के मतलब हो ना। जी मालिक बोली। कि देख तोर जी। ब्याहो करा देत हूँ। जी। और घरो बना देत हूँ। जी जी। 8 बीघा तोर नाम से खेत लिख दे। आय आय मालिक होगे मोहिनी। बस। 8 बीघा मालिक जी। जी, गोर पड़ी थी, गोर पड़ी थी। आओ जी। आ सुन, अभी एगो काम कर। का जी? घर जो, एगो अंग्रेजी के लेके आओ, ना तो महुआ मिले तो महुआ लेके आओ, जो तो। ओगे मोहिनी गे। अब सब रख लिया? अच्छा, ठीक मालिक, ठीक जी। इतना बड़का नोट देख ले जिंदगी में? नो जी मालिक, ओगे ये मोहिनी। मत, जो जो। ओगे मोहिनी गे, मोहिनी। जा, लेके आओ तो। ठीक। का हो रोमियो? हाँ जी मालिक। बड़ा ये कुछ लेके आला? ला दरुआ। दारू? बिहार में दारू बंद है तो तू लेके कहाँ से आला? ए, पिया ना। अंग्रेजी ना मिली हो? ए, महुए मारा ना ये है से। चलो, उठा लो। ए, मालिक, पिया। कारा कारा कहाँ से लाते हो यार इतना कारा? हाँ, तो अब सुनो। जी मालिक। अब कहना ये है ना। जी। देखिए ना। ए मालिक, ऐसे कोची कर रहे हैं? अरे जी। सुनिए ना। क्या बात है, बोलिए ना खकर के। कह रहे हैं कि ऐसे देखिए, हमरा निशा लगल है। जो आपके यहाँ जो अनबोलता धान है ना। का कही था? बोला ना मालिक, बोला। तोरा अमीर बने के मन है भाई? का हमरा निशा लगल, बोलो जल्दी। हमर यही का नाम है, माए बाप तो हव ना बउआ? ना। सब तोरे हाथ में है। हाँ। हम्म? हाँ। तोर बहिन राज कर तो हमरा ही खोल के बोल दे। ज्यादा बोलबो। तो नहीं चाहिए 8 बीघा जमीन? 8 बीघा का मतलब समझे है? गोर है। देखा मालिक, रोको, अबे कुछ मत अरे बोलो। हमार मन होत ना तो संग संग लड़की रोज हम ला सके ही, लेकिन जेका से दिल लग जाए देवालो से ना, ओकरे बोलावा ही आदमी। वो लड़की हमार संस्कारी लगल, मेहनती लगल, पारिवारिक लगल, ई चलते हम चाहे थी। दूगो तो मेहरारू भाग गल, कुलक्षणी है लखन। 8 बीघा जमीन के कट्ठा होते मालिक? और 1 बीघा में 20 कट्ठा हो है तो भी आठ चौका कितना हो है? आठ दूनी 16, यानी 160 कट्ठा। बाप रे बाप! अरे, पूरा खानदान कभी बेचहू के खाओगे ना तो वही खत्म नहीं होगा। सोचे भर, हम टाइम दे छुआ, कल है सोच लिया, अपन बहन से राय लेनी है। हम जाए छुआ बुआ, ठीक? सोच लिया, हम यही राय लुआ आज। 160 बीघा के सोच लिया। मालिक। बाप रे बाप, बहिन तो बाप दादा तो छोड़बे न करल। 160 बीघा, ई बहिन जो बियाह करे के का तो 8 बीघा खेत दै थे। गे मैया, गे मैया, बहिनी से राय लेबै त न। अब का कह है, एके गो दुलरनी बहिने है गे मैया। अच्छा, जाई घरवा, जाके पूछ ही का कर है।